10 महाविद्या स्तोत्रम्। नमस्ते चंडिके चंडी चंडमुंड विनाशिनी, नमस्ते कालिके काल महाभय विनाशिनी, शिवे रक्ष जगद्दात्री प्रसीद हरिवल्लभे, प्रणमामि जगद्दात्रीं जगत्पालनकारिणीं, जगत्शोभकरीं विद्यां जगत्सृष्टिविधायिनीं, करालां विकटाघोरां मुण्डमाला विभूषितां, हरार्चितां हराराध्यां नमामि हरवल्लभां, गौरीं गुरुप्रियां गौरवर्णालङ्कारभूषितां, हरिप्रियां महामायां नमामि ब्रह्मपूजितां, सिद्धां सिद्धेश्वरीं सिद्धविद्याधरगणैर्युतां, मन्त्रसिद्धिप्रदां योनिसिद्धिदां लिङ्गशोभितां, प्रणमामि महामायां दुर्गा दुर्गतिनाशिनीम्, उग्रामुग्रमयीमुग्रतारामुग्रगणैर्युतां, नीलां नीलघनश्यामां नमामि नीलसुन्दरीं, श्यामाङ्गी श्यामघटिकां श्यामवर्णविभूषितां, प्रणमामि जगद्दात्रीं गौरी सर्वार्थसाधिनीं, विश्वेश्वरीं महाघोरां विकटां घोरनादिनीं, आद्यामाद्यगुरोराध्यामाद्यानाथ प्रपूजितां, श्रीदुर्गा धनदा मन्त्रपूर्णां पद्मां सुरेश्वरीं, प्रणमामि जगद्दात्रीं चन्द्रशेखरवल्लभां, त्रिपुरासुन्दरीं बालां बालागणभूषितां, शिवदूतीं शिवाराध्यां शिवध्येयां सनातनीं, सुन्दरीं तारणीं सर्वशिवागणविभूषितां, नारायणीं विष्णुपूज्यां ब्रह्मविष्णुहरप्रियां, सर्वसिद्धिप्रदां नित्यां नित्यगणवर्जितां, सगुणां निर्गुणां ध्येयामर्चितां सर्वसिद्धिदां, विद्यासिद्धिप्रदां विद्यां महाविद्यां महेश्वरीं, महेशभक्तां माहेशीं महाकालप्रपूजितां, प्रणमामि जगद्दात्रीं शुम्भासुरविमर्दनीं, रक्तप्रियां रक्तवर्णां रक्तबीजविवर्धनीं, भैरवीं भुवनादेवीं लोलजिह्वां सुरेश्वरीं, चतुर्भुजां दशभुजां अष्टादशभुजां शुभां, त्रिपुरेशीं विश्वनाथ प्रियां विश्वेश्वरीं शिवां, अट्टहासामट्टहास प्रियां धूम्रविनाशिनीं, कमलां छिन्नमस्तां च मातङ्गीं सुरसुन्दरीं, षोडशीं विजयां भीमां धूम्रां च बगलामुखीं, सर्वसिद्धिप्रदां सर्वविद्यामन्त्रविशोधिनीं, प्रणमामि जगत्तारं सारं मन्त्रसिद्धये। नमस्ते चंडिके चंडी चंडमुंड विनाशिनी, नमस्ते कालिके काल महाभय विनाशिनी, शिवे रक्ष जगद्दात्री प्रसीद हरिवल्लभे, प्रणमामि जगद्दात्रीं जगत्पालनकारिणीं, जगत्शोभकरीं विद्यां जगत्सृष्टिविधायिनीं, करालां विकटाघोरां मुण्डमाला विभूषितां, हरार्चितां हराराध्यां नमामि हरवल्लभां, गौरीं गुरुप्रियां गौरवर्णालङ्कारभूषितां, हरिप्रियां महामायां नमामि ब्रह्मपूजितां, सिद्धां सिद्धेश्वरीं सिद्धविद्याधरगणैर्युतां, मन्त्रसिद्धिप्रदां योनिसिद्धिदां लिङ्गशोभितां, प्रणमामि महामायां दुर्गा दुर्गतिनाशिनीं, उग्रामुग्रमयीमुग्रतारामुग्रगणैर्युतां, नीलां नीलघनश्यामां नमामि नीलसुन्दरीं, श्यामाङ्गी श्यामघटिकां श्यामवर्णविभूषितां, प्रणमामि जगद्दात्रीं गौरी सर्वार्थसाधिनीं, विश्वेश्वरीं महाघोरां विकटां घोरनादिनीं, आद्यामाद्यगुरोराध्यामाद्यानाथ प्रपूजितां, श्रीदुर्गा धनदा मन्त्रपूर्णां पद्मां सुरेश्वरीं, प्रणमामि जगद्दात्रीं चन्द्रशेखरवल्लभां, त्रिपुरासुन्दरीं बालां बालागणभूषितां, शिवदूतीं शिवाराध्यां शिवध्येयां सनातनीं, सुन्दरीं तारणीं सर्वशिवागणविभूषितां, नारायणीं विष्णुपूज्यां ब्रह्मविष्णुहरप्रियां, सर्वसिद्धिप्रदां नित्यां नित्यगणवर्जितां, सगुणां निर्गुणां ध्येयामर्चितां सर्वसिद्धिदां, विद्यासिद्धिप्रदां विद्यां महाविद्यां महेश्वरीं, महेशभक्तां माहेशीं महाकालप्रपूजितां,
प्रणमामि जगद्धात्रीं शुम्भासुरविमर्दनीं रक्तप्रियां रक्तवर्णां रक्तबीजविवर्धनीं भैरवीं भुवनादेवीं लोलजिह्वां सुरेश्वरीं चतुर्भुजां दशभुजां अष्टादशभुजां शुभां त्रिपुरेशीं विश्वनाथ प्रियां विश्वेश्वरीं शिवाम् अट्टहासामट्टहास प्रियां धूम्रविनाशिनीं कमलां छिन्नमस्तां च मातङ्गीं सुरसुन्दरीं षोडशीं विजयां भीमां धूम्रां च बगलामुखीं सर्वसिद्धिप्रदां सर्वविद्यामन्त्रविशोधिनीं प्रणमामि जगत्तारं सारं मन्त्रसिद्धये नमस्ते चण्डिके चण्डी चण्डमुण्डविनाशिनी नमस्ते कालिके काल महाभयविनाशिनी शिवे रक्ष जगद्धात्री प्रसीद हरिवल्लभे प्रणमामि जगद्धात्रीं जगत्पालनकारिणीं जगत्शोभकरीं विद्यां जगत्सृष्टिविधायिनीं करालां विकटाघोरां मुण्डमाला विभूषितां हरार्चितां हराराध्यां नमामि हरवल्लभां गौरीं गुरुप्रियां गौरवर्णालङ्कारभूषितां हरिप्रियां महामायां नमामि ब्रह्मपूजितां सिद्धां सिद्धेश्वरीं सिद्धविद्याधरगणैर्युतां मन्त्रसिद्धिप्रदां योनिसिद्धिदां लिङ्गशोभितां प्रणमामि महामायां दुर्गा दुर्गतिनाशिनीं उग्रामुग्रमयीमुग्रतारामुग्रगणैर्युतां नीलां नीलघनश्यामां नमामि नीलसुन्दरीं श्यामाङ्गी श्यामघटिकां श्यामवर्णविभूषितां प्रणमामि जगद्धात्रीं गौरी सर्वार्थसाधिनीं विश्वेश्वरीं महाघोरां विकटां घोरनादिनीं आद्यामाध्यगुरोराध्यामाध्यानाथ प्रपूजितां श्रीदुर्गाधनदा मन्त्रपूर्णां पद्मां सुरेश्वरीं प्रणमामि जगद्धात्रीं चन्द्रशेखरवल्लभां त्रिपुरासुन्दरीं बालां बालागणभूषितां शिवदूतीं शिवाराध्यां शिवध्येयां सनातनीं सुन्दरीं तारणीं सर्वशिवागणविभूषितां नारायणीं विष्णुपूज्यां ब्रह्मविष्णुहरप्रियां सर्वसिद्धिप्रदां नित्यां नित्यगणवर्जितां सगुणां निर्गुणां ध्येयामर्चितां सर्वसिद्धिदां विद्यासिद्धिप्रदां विद्यां महाविद्यामहेश्वरीं महेशभक्तां माहेशीं महाकालप्रपूजितां प्रणमामि जगद्धात्रीं शुम्भासुरविमर्दनीं रक्तप्रियां रक्तवर्णां रक्तबीजविवर्धनीं भैरवीं भुवनादेवीं लोलजिह्वां सुरेश्वरीं चतुर्भुजां दशभुजां अष्टादशभुजां शुभां त्रिपुरेशीं विश्वनाथ प्रियां विश्वेश्वरीं शिवाम् अट्टहासामट्टहास प्रियां धूम्रविनाशिनीं कमलां छिन्नमस्तां च मातङ्गीं सुरसुन्दरीं षोडशीं विजयां भीमां धूम्रां च बगलामुखीं सर्वसिद्धिप्रदां सर्वविद्यामन्त्रविशोधिनीं प्रणमामि जगत्तारं सारं मन्त्रसिद्धये नमस्ते चण्डिके चण्डी चण्डमुण्डविनाशिनी नमस्ते कालिके काल महाभयविनाशिनी शिवे रक्ष जगद्धात्री प्रसीद हरिवल्लभे प्रणमामि जगद्धात्रीं जगत्पालनकारिणीं जगत्शोभकरीं विद्यां जगत्सृष्टिविधायिनीं करालां विकटाघोरां मुण्डमाला विभूषितां हरार्चितां हराराध्यां नमामि हरवल्लभां गौरीं गुरुप्रियां गौरवर्णालङ्कारभूषितां हरिप्रियां महामायां नमामि ब्रह्मपूजितां सिद्धां सिद्धेश्वरीं सिद्धविद्याधरगणैर्युतां मन्त्रसिद्धिप्रदां योनिसिद्धिदां लिङ्गशोभितां प्रणमामि महामायां दुर्गा दुर्गतिनाशिनीं उग्रामुग्रमयीमुग्रतारामुग्रगणैर्युतां नीलां नीलघनश्यामां नमामि नीलसुन्दरीं श्यामाङ्गी श्यामघटिकां श्यामवर्णविभूषितां प्रणमामि जगद्धात्रीं गौरी सर्वार्थसाधिनीं विश्वेश्वरीं महाघोरां विकटां घोरनादिनीं आद्यामाध्यगुरोराध्यामाध्यानाथ प्रपूजितां श्रीदुर्गाधनदा मन्त्रपूर्णां पद्मां सुरेश्वरीं
प्रणमामि जगद्धात्रीं चन्द्रशेखरवल्लभां त्रिपुरासुन्दरीं बालां बालागणभूषितां शिवदूतीं शिवाराध्यां शिवध्येयां सनातनीं सुन्दरीं तारणीं सर्वशिवागणविभूषितां नारायणीं विष्णुपूज्यां ब्रह्मविष्णुहरप्रियां सर्वसिद्धिप्रदां नित्यां नित्यगणवर्जितां सगुणां निर्गुणां ध्येयामर्चितां सर्वसिद्धिदां विद्यासिद्धिप्रदां विद्यां महाविद्या महेश्वरीं महेशभक्तां माहेशीं महाकालप्रपूजितां प्रणमामि जगद्धात्रीं शुम्भासुरविमर्दनीं रक्तप्रियां रक्तवर्णां रक्तबीजविवर्धनीं भैरवीं भुवनादेवीं लोलजिह्वां सुरेश्वरीं चतुर्भुजां दशभुजां अष्टादशभुजां शुभां त्रिपुरेशीं विश्वनाथ प्रियां विश्वेश्वरीं शिवां अट्टहासामट्टहास प्रियां धूम्रविनाशिनीं कमलां छिन्नमस्तां च मातङ्गीं सुरसुन्दरीं षोडशीं विजयां भीमां धूम्रां च बगलामुखीं सर्वसिद्धिप्रदां सर्वविद्यामन्त्रविशोधिनीं प्रणमामि जगत्तारं सारं मन्त्रसिद्धये नमस्ते चण्डिके चण्डी चण्डमुण्डविनाशिनी नमस्ते कालिके कालमहाभयविनाशिनी शिवे रक्ष जगद्धात्री प्रसीद हरिवल्लभे प्रणमामि जगद्धात्रीं जगत्पालनकारिणीं जगत्शोभकरीं विद्यां जगत्सृष्टिविधायिनीं करालां विकटाघोरां मुण्डमालाविभूषितां हरार्चितां हराराध्यां नमामि हरवल्लभां गौरीं गुरुप्रियां गौरवर्णालङ्कारभूषितां हरिप्रियां महामायां नमामि ब्रह्मपूजितां सिद्धां सिद्धेश्वरीं सिद्धविद्याधरगणैर्युतां मन्त्रसिद्धिप्रदां योनिसिद्धिदां लिङ्गशोभितां प्रणमामि महामायां दुर्गा दुर्गतिनाशिनीं उग्रामुग्रमयीमुग्रतारामुग्रगणैर्युतां नीलां नीलघनश्यामां नमामि नीलसुन्दरीं श्यामाङ्गी श्यामघटिकां श्यामवर्णविभूषितां प्रणमामि जगद्धात्रीं गौरी सर्वार्थसाधिनीं विश्वेश्वरीं महाघोरां विकटां घोरनादिनीं आद्यामाध्यगुरोराध्यामाध्यानाथ प्रपूजितां श्रीदुर्गाधनदा मन्त्रपूर्णां पद्मां सुरेश्वरीं प्रणमामि जगद्धात्रीं चन्द्रशेखरवल्लभां त्रिपुरासुन्दरीं बालां बालागणभूषितां शिवदूतीं शिवाराध्यां शिवध्येयां सनातनीं सुन्दरीं तारणीं सर्वशिवागणविभूषितां नारायणीं विष्णुपूज्यां ब्रह्मविष्णुहरप्रियां सर्वसिद्धिप्रदां नित्यां नित्यगणवर्जितां सगुणां निर्गुणां ध्येयामर्चितां सर्वसिद्धिदां विद्यासिद्धिप्रदां विद्यां महाविद्या महेश्वरीं महेशभक्तां माहेशीं महाकालप्रपूजितां प्रणमामि जगद्धात्रीं शुम्भासुरविमर्दनीं रक्तप्रियां रक्तवर्णां रक्तबीजविवर्धनीं भैरवीं भुवनादेवीं लोलजिह्वां सुरेश्वरीं चतुर्भुजां दशभुजां अष्टादशभुजां शुभां त्रिपुरेशीं विश्वनाथ प्रियां विश्वेश्वरीं शिवां अट्टहासामट्टहास प्रियां धूम्रविनाशिनीं कमलां छिन्नमस्तां च मातङ्गीं सुरसुन्दरीं षोडशीं विजयां भीमां धूम्रां च बगलामुखीं सर्वसिद्धिप्रदां सर्वविद्यामन्त्रविशोधिनीं प्रणमामि जगत्तारं सारं मन्त्रसिद्धये नमस्ते चण्डिके चण्डी चण्डमुण्डविनाशिनी नमस्ते कालिके कालमहाभयविनाशिनी शिवे रक्ष जगद्धात्री प्रसीद हरिवल्लभे प्रणमामि जगद्धात्रीं जगत्पालनकारिणीं जगत्शोभकरीं विद्यां जगत्सृष्टिविधायिनीं करालां विकटाघोरां मुण्डमालाविभूषितां हरार्चितां हराराध्यां नमामि हरवल्लभां गौरीं गुरुप्रियां गौरवर्णालङ्कारभूषितां हरिप्रियां महामायां नमामि ब्रह्मपूजितां सिद्धां सिद्धेश्वरीं सिद्धविद्याधरगणैर्युतां
मन्त्रसिद्धिप्रदां योनिसिद्धिदां लिङ्गशोभितां प्रणमामि महामायां दुर्गा दुर्गतिनाशिनीम् उग्रामुग्रमयीमुग्रतारामुग्रगणैर्युतां नीलां नीलघनश्यामां नमामि नीलसुन्दरीं श्यामाङ्गी श्यामघटिकां श्यामवर्णविभूषितां प्रणमामि जगद्धात्रीं गौरी सर्वार्थसाधिनीं विश्वेश्वरीं महाघोरां विकटां घोरनादिनीं आद्यामाद्य गुरोराध्यामाध्यानाथ प्रपूजितां श्रीदुर्गा धनदा मन्त्रपूर्णां पद्मां सुरेश्वरीं प्रणमामि जगद्धात्रीं चन्द्रशेखरवल्लभां त्रिपुरासुन्दरीं बालां बालागणभूषितां शिवदूतीं शिवाराध्यां शिवध्येयां सनातनीं सुन्दरीं तारणीं सर्वशिवागणविभूषितां नारायणीं विष्णुपूज्यां ब्रह्मविष्णुहरप्रियां सर्वसिद्धिप्रदां नित्यां नित्यगणवर्जितां सगुणां निर्गुणां ध्येयामर्चितां सर्वसिद्धिदां विद्यासिद्धिप्रदां विद्यां महाविद्या महेश्वरीं महेशभक्तां माहेशीं महाकालप्रपूजितां प्रणमामि जगद्धात्रीं शुम्भासुरविमर्दनीं रक्तप्रियां रक्तवर्णां रक्तबीजविवर्धनीं भैरवीं भुवनादेवीं लोलजिह्वां सुरेश्वरीं चतुर्भुजां दशभुजां अष्टादशभुजां शुभां त्रिपुरेशीं विश्वनाथ प्रियां विश्वेश्वरीं शिवां अट्टहासामट्टहास प्रियां धूम्रविनाशिनीं कमलां छिन्नमस्तां च मातङ्गीं सुरसुन्दरीं षोडशीं विजयां भीमां धूम्रां च बगलामुखीं सर्वसिद्धिप्रदां सर्वविद्यामन्त्रविशोधिनीं प्रणमामि जगत्तारं सारं मन्त्रसिद्धये नमस्ते चण्डिके चण्डी चण्डमुण्डविनाशिनी नमस्ते कालिके कालमहाभयविनाशिनी शिवे रक्ष्य जगद्धात्री प्रसीद हरिवल्लभे प्रणमामि जगद्धात्रीं जगत्पालनकारिणीं जगत्शोभकरीं विद्यां जगत्सृष्टिविधायिनीं करालां विकटाघोरां मुण्डमालाविभूषितां हरार्चितां हराराध्यां नमामि हरवल्लभां गौरीं गुरुप्रियां गौरवर्णालङ्कारभूषितां हरिप्रियां महामायां नमामि ब्रह्मपूजितां सिद्धां सिद्धेश्वरीं सिद्धविद्याधरगणैर्युतां मन्त्रसिद्धिप्रदां योनिसिद्धिदां लिङ्गशोभितां प्रणमामि महामायां दुर्गा दुर्गतिनाशिनीं उग्रामुग्रमयीमुग्रतारामुग्रगणैर्युतां नीलां नीलघनश्यामां नमामि नीलसुन्दरीं श्यामाङ्गी श्यामघटिकां श्यामवर्णविभूषितां प्रणमामि जगद्धात्रीं गौरी सर्वार्थसाधिनीं विश्वेश्वरीं महाघोरां विकटां घोरनादिनीं आद्यामाद्य गुरोराध्यामाध्यानाथ प्रपूजितां श्रीदुर्गा धनदा मन्त्रपूर्णां पद्मां सुरेश्वरीं प्रणमामि जगद्धात्रीं चन्द्रशेखरवल्लभां त्रिपुरासुन्दरीं बालां बालागणभूषितां शिवदूतीं शिवाराध्यां शिवध्येयां सनातनीं सुन्दरीं तारणीं सर्वशिवागणविभूषितां नारायणीं विष्णुपूज्यां ब्रह्मविष्णुहरप्रियां सर्वसिद्धिप्रदां नित्यां नित्यगणवर्जितां सगुणां निर्गुणां ध्येयामर्चितां सर्वसिद्धिदां विद्यासिद्धिप्रदां विद्यां महाविद्या महेश्वरीं महेशभक्तां माहेशीं महाकालप्रपूजितां प्रणमामि जगद्धात्रीं शुम्भासुरविमर्दनीं रक्तप्रियां रक्तवर्णां रक्तबीजविवर्धनीं भैरवीं भुवनादेवीं लोलजिह्वां सुरेश्वरीं चतुर्भुजां दशभुजां अष्टादशभुजां शुभां त्रिपुरेशीं विश्वनाथ प्रियां विश्वेश्वरीं शिवां अट्टहासामट्टहास प्रियां धूम्रविनाशिनीं कमलां छिन्नमस्तां च मातङ्गीं सुरसुन्दरीं षोडशीं विजयां भीमां धूम्रां च बगलामुखीं सर्वसिद्धिप्रदां सर्वविद्यामन्त्रविशोधिनीं प्रणमामि जगत्तारं सारं मन्त्रसिद्धये नमस्ते चण्डिके चण्डी चण्डमुण्डविनाशिनी
नमस्ते कालिके काल महाभय विनाशिनी शिवे रक्ष जगद्धात्री प्रसीद हरिवल्लभे प्रणमामि जगद्धात्रीं जगत्पालनकारिणीं जगत्शोभकरीं विद्यां जगत्सृष्टिविधायिनीं करालां विकटाघोरां मुण्डमाला विभूषितां हरार्चितां हराराध्यां नमामि हरवल्लभां गौरीं गुरुप्रियां गौरवर्णालङ्कारभूषितां हरिप्रियां महामायां नमामि ब्रह्मपूजितां सिद्धां सिद्धेश्वरीं सिद्धविद्याधरगणैर्युतां मन्त्रसिद्धिप्रदां योनिसिद्धिदां लिङ्गशोभितां प्रणमामि महामायां दुर्गा दुर्गतिनाशिनीम् उग्रामुग्रमयीमुग्रतारामुग्रगणैर्युतां नीलां नीलघनश्यामां नमामि नीलसुन्दरीं श्यामाङ्गी श्यामघटिकां श्यामवर्णविभूषितां प्रणमामि जगद्धात्रीं गौरी सर्वार्थसाधिनीं विश्वेश्वरीं महाघोरां विकटां घोरनादिनीं आद्यामाध्यगुरोराध्यामाध्यानाथ प्रपूजितां श्रीदुर्गा धनदा मन्त्रपूर्णां पद्मां सुरेश्वरीं प्रणमामि जगद्धात्रीं चन्द्रशेखरवल्लभां त्रिपुरासुन्दरीं बालां बालागणभूषितां शिवदूतीं शिवाराध्यां शिवध्येयां सनातनीं सुन्दरीं तारणीं सर्वशिवागणविभूषितां नारायणीं विष्णुपूज्यां ब्रह्मविष्णुहरप्रियां सर्वसिद्धिप्रदां नित्यां नित्यगणवर्जितां सगुणां निर्गुणां ध्येयामर्चितां सर्वसिद्धिदां विद्यासिद्धिप्रदां विद्यां महाविद्यामहेश्वरीं महेशभक्तां माहेशीं महाकालप्रपूजितां प्रणमामि जगद्धात्रीं शुम्भासुरविमर्दनीं रक्तप्रियां रक्तवर्णां रक्तबीजविवर्धनीं भैरवीं भुवनादेवीं लोलजिह्वां सुरेश्वरीं चतुर्भुजां दशभुजां अष्टादशभुजां शुभां त्रिपुरेशीं विश्वनाथ प्रियां विश्वेश्वरीं शिवां अट्टहासामट्टहासप्रियां धूम्रविनाशिनीं कमलां छिन्नमस्तां च मातङ्गीं सुरसुन्दरीं षोडशीं विजयां भीमां धूम्रां च बगलामुखीं सर्वसिद्धिप्रदां सर्वविद्यामन्त्रविशोधिनीं प्रणमामि जगत्तारं सारं मन्त्रसिद्धये नमस्ते चण्डिके चण्डी चण्डमुण्डविनाशिनी नमस्ते कालिके काल महाभय विनाशिनी शिवे रक्ष जगद्धात्री प्रसीद हरिवल्लभे प्रणमामि जगद्धात्रीं जगत्पालनकारिणीं जगत्शोभकरीं विद्यां जगत्सृष्टिविधायिनीं करालां विकटाघोरां मुण्डमाला विभूषितां हरार्चितां हराराध्यां नमामि हरवल्लभां गौरीं गुरुप्रियां गौरवर्णालङ्कारभूषितां हरिप्रियां महामायां नमामि ब्रह्मपूजितां सिद्धां सिद्धेश्वरीं सिद्धविद्याधरगणैर्युतां मन्त्रसिद्धिप्रदां योनिसिद्धिदां लिङ्गशोभितां प्रणमामि महामायां दुर्गा दुर्गतिनाशिनीम् उग्रामुग्रमयीमुग्रतारामुग्रगणैर्युतां नीलां नीलघनश्यामां नमामि नीलसुन्दरीं श्यामाङ्गी श्यामघटिकां श्यामवर्णविभूषितां प्रणमामि जगद्धात्रीं गौरी सर्वार्थसाधिनीं विश्वेश्वरीं महाघोरां विकटां घोरनादिनीं आद्यामाध्यगुरोराध्यामाध्यानाथ प्रपूजितां श्रीदुर्गा धनदा मन्त्रपूर्णां पद्मां सुरेश्वरीं प्रणमामि जगद्धात्रीं चन्द्रशेखरवल्लभां त्रिपुरासुन्दरीं बालां बालागणभूषितां शिवदूतीं शिवाराध्यां शिवध्येयां सनातनीं सुन्दरीं तारणीं सर्वशिवागणविभूषितां नारायणीं विष्णुपूज्यां ब्रह्मविष्णुहरप्रियां सर्वसिद्धिप्रदां नित्यां नित्यगणवर्जितां सगुणां निर्गुणां ध्येयामर्चितां सर्वसिद्धिदां विद्यासिद्धिप्रदां विद्यां महाविद्यामहेश्वरीं महेशभक्तां माहेशीं महाकालप्रपूजितां प्रणमामि जगद्धात्रीं शुम्भासुरविमर्दनीं रक्तप्रियां रक्तवर्णां रक्तबीजविवर्धनीं
भैरवीं भुवनादेवीं लोलजिह्वां सुरेश्वरीं चतुर्भुजां दशभुजां अष्टादशभुजां शुभां त्रिपुरेशीं विश्वनाथ प्रियां विश्वेश्वरीं शिवाम् अट्टहासामट्टहास प्रियां धूम्रविनाशिनीं कमलां छिन्नमस्तां च मातङ्गीं सुरसुन्दरीं षोडशीं विजयां भीमां धूम्रां च बगलामुखीं सर्वसिद्धिप्रदां सर्वविद्यामन्त्रविशोधिनीं प्रणमामि जगत्तारं सारं मन्त्रसिद्धये। नमस्ते चण्डिके चण्डी चण्डमुण्डविनाशिनी नमस्ते कालिके काल महाभयविनाशिनी शिवे रक्ष जगद्धात्री प्रसीद हरिवल्लभे प्रणमामि जगद्धात्रीं जगत्पालनकारिणीं जगत्शोभकरीं विद्यां जगत्सृष्टिविधायिनीं करालां विकटाघोरां मुण्डमाला विभूषितां हरार्चितां हराराध्यां नमामि हरवल्लभां गौरीं गुरुप्रियां गौरवर्णालङ्कारभूषितां हरिप्रियां महामायां नमामि ब्रह्मपूजितां सिद्धां सिद्धेश्वरीं सिद्धविद्याधरगणैर्युतां मन्त्रसिद्धिप्रदां योनिसिद्धिदां लिङ्गशोभितां प्रणमामि महामायां दुर्गा दुर्गतिनाशिनीम् उग्रामुग्रमयीमुग्रतारामुग्रगणैर्युतां नीलां नीलघनश्यामां नमामि नीलसुन्दरीं श्यामाङ्गी श्यामघटिकां श्यामवर्णविभूषितां प्रणमामि जगद्धात्रीं गौरी सर्वार्थसाधिनीं विश्वेश्वरीं महाघोरां विकटां घोरनादिनीं आद्यामाध्यगुरोराध्यामाध्यानाथ प्रपूजितां श्रीदुर्गाधनदा मन्त्रपूर्णां पद्मां सुरेश्वरीं प्रणमामि जगद्धात्रीं चन्द्रशेखरवल्लभां त्रिपुरासुन्दरीं बालां बालागणभूषितां शिवदूतीं शिवाराध्यां शिवध्येयां सनातनीं सुन्दरीं तारणीं सर्वशिवागणविभूषितां नारायणीं विष्णुपूज्यां ब्रह्मविष्णुहरप्रियां सर्वसिद्धिप्रदां नित्यां नित्यगणवर्जितां सगुणां निर्गुणां ध्येयामर्चितां सर्वसिद्धिदां विद्यासिद्धिप्रदां विद्यां महाविद्यामहेश्वरीं महेशभक्तां माहेशीं महाकालप्रपूजितां प्रणमामि जगद्धात्रीं शुम्भासुरविमर्दनीं रक्तप्रियां रक्तवर्णां रक्तबीजविवर्धनीं भैरवीं भुवनादेवीं लोलजिह्वां सुरेश्वरीं चतुर्भुजां दशभुजां अष्टादशभुजां शुभां त्रिपुरेशीं विश्वनाथ प्रियां विश्वेश्वरीं शिवाम् अट्टहासामट्टहास प्रियां धूम्रविनाशिनीं कमलां छिन्नमस्तां च मातङ्गीं सुरसुन्दरीं षोडशीं विजयां भीमां धूम्रां च बगलामुखीं सर्वसिद्धिप्रदां सर्वविद्यामन्त्रविशोधिनीं प्रणमामि जगत्तारं सारं मन्त्रसिद्धये। नमस्ते चण्डिके चण्डी चण्डमुण्डविनाशिनी नमस्ते कालिके काल महाभयविनाशिनी शिवे रक्ष जगद्धात्री प्रसीद हरिवल्लभे प्रणमामि जगद्धात्रीं जगत्पालनकारिणीं जगत्शोभकरीं विद्यां जगत्सृष्टिविधायिनीं करालां विकटाघोरां मुण्डमाला विभूषितां हरार्चितां हराराध्यां नमामि हरवल्लभां गौरीं गुरुप्रियां गौरवर्णालङ्कारभूषितां हरिप्रियां महामायां नमामि ब्रह्मपूजितां सिद्धां सिद्धेश्वरीं सिद्धविद्याधरगणैर्युतां मन्त्रसिद्धिप्रदां योनिसिद्धिदां लिङ्गशोभितां प्रणमामि महामायां दुर्गा दुर्गतिनाशिनीं उग्रामुग्रमयीमुग्रतारामुग्रगणैर्युतां नीलां नीलघनश्यामां नमामि नीलसुन्दरीं श्यामाङ्गी श्यामघटिकां श्यामवर्णविभूषितां प्रणमामि जगद्धात्रीं गौरी सर्वार्थसाधिनीं विश्वेश्वरीं महाघोरां विकटां घोरनादिनीं आद्यामाध्यगुरोराध्यामाध्यानाथ प्रपूजितां श्रीदुर्गाधनदा मन्त्रपूर्णां पद्मां सुरेश्वरीं प्रणमामि जगद्धात्रीं चन्द्रशेखरवल्लभां त्रिपुरासुन्दरीं बालां बालागणभूषितां
शिवदूतीं शिवाराध्यां शिवध्येयां सनातनीं सुन्दरीं तारणीं सर्वशिवागणविभूषितां नारायणीं विष्णुपूज्यां ब्रह्मविष्णुहरप्रियां सर्वसिद्धिप्रदां नित्यां नित्यगणवर्जितां सगुणां निर्गुणां ध्येयामर्चितां सर्वसिद्धिदां विद्यासिद्धिप्रदां विद्यां महाविद्या महेश्वरीं महेशभक्तां माहेशीं महाकालप्रपूजितां प्रणमामि जगद्धात्रीं शुम्भासुरविमर्दनीं रक्तप्रियां रक्तवर्णां रक्तबीजविवर्धनीं भैरवीं भुवनादेवीं लोलजिह्वां सुरेश्वरीं चतुर्भुजां दशभुजां अष्टादशभुजां शुभां त्रिपुरेशीं विश्वनाथ प्रियां विश्वेश्वरीं शिवाम् अट्टहासामट्टहास प्रियां धूम्रविनाशिनीं कमलां छिन्नमस्तां च मातङ्गीं सुरसुन्दरीं षोडशीं विजयां भीमां धूम्रां च बगलामुखीं सर्वसिद्धिप्रदां सर्वविद्यामन्त्रविशोधिनीं प्रणमामि जगत्तारं सारं मन्त्रसिद्धये। इति श्री महाविद्यास्तोत्रं सम्पूर्णम्।